जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज नया व्लॉग बनात हों का, और अभी 2 दिन ले व्लॉग नहीं बनाए रहे हों, काबर कि मोला टाइम नहीं मिलत रहिस हे। आज हमन अभी गिरीश भाई सन हवन, दिखात हों गिरीश भाई ला। ये हरे हमर गिरीश भाई, और भारी स्माइल करत हे, पता नहीं का सेती स्माइल करत हे। तो संगवारी हो, ये हा हमर पारा के गाय हरे, जेल मंजू देख के डर्रा जथे, ओ दे भगा गे। ये हरे हमर मंजू बहन, जेकर यूट्यूब चैनल के नाम CGHMD video. ये बहुत रील्स बनाथे और बहुत अच्छा बनाथे, तो सबो झन देखो संगवारी हो एकर रील ला। और ये हमर हरे बाबू शिब्बू बेटा। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे रे बाबा, उठा ले। तो संगवारी हो, आज हमर गांव में ना के तालाब है ना, वहाँ पानी भरत हेबे, जो कि कोलडोंगरी डैम है ना, वहाँ लाथे पानी हा। तो संगवारी हो, ये हमर गांव तालाब हरे, यहाँ पानी भरत हे और पूरा लइका मन हा अभी मस्ती करत हेबे। वहाँ दे, और यशु भाई भी है वहाँ दे, एमन पूरा अभी मस्ती करत हेबे। संगवारी हो, हमर साथ हेबे अभी नरेंद्र चाचा हा। ये हरे हमर नरेंद्र चाचा, और ये भारी एंजॉय करत हे, काबर कि घर में नहाए मजा नहीं आए, तालाब में नहाए मजा ही ऐसे करके, काबर गर्मी भी आ गे हे, तो शाम के टाइम बहुत मजा ही ऐसे करके एंजॉय करत हे वो। तो संगवारी हो, एमन बहुत अभी खेल डरिस हे, एमन जात हे पूरा घर जात अपन। तो संगवारी हो, अभी मोला देबू भाई मिलिस हे, ये ह अभी अपन रील्स बनात हे। इसमें चुप! बिल्कुल चुप! हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने? रील्स बना चुके हों, रील बनाने हों, अब एडिट करत रहे हों, जो अब अपलोड करूँ मैं, हाँ। तो अभी हमर का बोलते नरवा चलत हे, तो नरवा नहीं है भाई, नरवा नहीं कहा है। तो तरिया भरत हे हमर, तो यहाँ गर्मी छुट्टी बा, मतलब गर्मी घरी बा, अभी गर्मी घरी चलत हे, बट अभी नहाबो, अब मैं तो नहीं नहाओं, ये नहाथे भैंसा टाइप मैं के। हाँ, तो कभी नहीं नहाओं भाई, मतलब नहाओं बचपन में बहुत नहाओं तालाब में। और देबू तो दिखत हे ना, भैंसा म चढ़ के ए पार ले ओ पार जाथे भाई। आर पार किंग बोलथे। और एला ना आर पार किंग बोलथे। और ये हरे हमर हर्षू भाई। जो नेवरिया है, लेकिन देखे ना, जो बहुत शर्माथे गाइस आए वो कैमरा में। वो अभी सॉन्ग ढूंढत हे, गाना ढूंढत हे अपन गर्लफ्रेंड के लिए। और रील बनाहूँ इसे कहाथे, तो अपन गर्लफ्रेंड अभी खोजत हे। जो अभी तक मिले नहीं है खोज के दौरान। संगवारी हो, एमन हमर नरेंद्र चाचा ल एकदम गिरहोल डरे हे, बेचारा परेशान हो गए हे। और गिरीश तो यसु गोड़ ल धरे हे, शक्तिमान बनही ऐसे करके। अब नरेंद्र चाचा गुस्सा। पुष्पराज गगन चाला। संगवारी हो, ये मन हरे हमर बहिनी मन ह। अउ वो मोर बेटा ह, अरे हमर भतीजा है वह, शिब्बू ह। आ दे रश्मि एकदम घूर के देखत हे, ये भारी खुश होथे। ये हरे मंजू, हमर बहिनी है ना, जो लइका मन ला रोवाए में कमी नहीं करे। अरे, देखे संगवारी हो, कैसे रोवत हे बाबू ह। ये रोवत ही नहीं रोथे, बाकी लइका मन नहीं रोथे, देख, देख। संगवारी हो, ये हरे हमर आदि भाई पुष्पराज, ये दे। ये नहीं साला। वो तो पहले ही झुक गया, देखो संगवारी हो। तो संगवारी हो, हमर मंजू बहिनी है ना, चाय अच्छा बनाथे और चाय में शक्कर के जगह नमक डाल देथे यार, और चाय पत्ती डालथे ना, ओकर जगह नीम पत्ता डाल देथे। शाबाश बेटा। तो संगवारी हो, मैं अभी मंदिर जात हूँ पूजा करे बर। संगवारी हो, अभी यहाँ साफ सफाई, जैसे झाड़ू पोछा लगा है मंदिर में, तो अभी पोछा लगे तो अंदर में अभी नहीं घुस सकते हैं, थोड़ा देर बाद देखो। तो संगवारी हो, अभी हमन मंदिर से आ गए हैं और ये मंजू ह प्रसाद खाथे अभी। और अभी हमन ब्लॉग ला यहीं पर एंड करत हन। आदि भाई देखो, स्माइल करत हे। तो हमर चैनल ला सब्सक्राइब करहू और लाइक और शेयर जरूर करहू संगवारी हो, और बेल घंटी ला आखिरी में टक से दबा दहू। बाय। बाय।